त रौरे मन के मोर दने से जोहार। त रौरे मन कइसन हा? बेसे बेस नी? मोहो बेसे हों। एहेले मोए आए जाहों फिर से रौरे मन ठिन। बहुत दिन से रौरे से हमिन जुदा होए जाए रही, लेकिन अब देखा रौरे मन कर याद आई गेलक हमके। देखा हम फिर आई गेली रौरे मन के कहानी सुनाए के ले। तो आइज मोए रौरे मन के कहानी सुनाए के जात हो बनकेवरा भाग 1 कर गद भाग कर एक ठो कहानी जेकर शीर्षक है के तिरफला, जेके लिखल है परखुल कुमार राय द्वारा। तो आइज कर कहानी शुरू करे जात हो, तो रौरे मन बेस से बैठ के कान में हेडफोन लगाए के चाहे रौरे मन लाउड स्पीकर लगाए के भी बैठ के देख सकला और रौरे सुन भी सकला। तो रौरे रेडी हो जावा, चला अब कहानी शुरू होवत है। थोड़ेक दिन से मिस्टर खुदीराम कहेक मने खुदीराम घोषाल चाहे तो खुदी बाबू के मिस टांडेवाल कर याद हो जाएला। याद भर एकला नी होवेला, खामोखा आइए जाएला। बड़ा सासत कर कर्जा में देवेला। कखनो कखनो तो दफ्तर कर फाइल कर बीचे में जे बेरा उ काम में मशगूल रहे ना, भूलाल रहे ना, एकदम विभोर कर जनी कर तैर जे होवेला और काले होवेला कि अचक्के टांडेवाल कर याद इतना जोर से झपट्टा मार देवेला कि बेचरंगा खुदी बाबू अकबकाए जाए ना। ऐसन बुझाएला जैसे कोनो झन जबरई सौ भीड़ के ढेल ठेकैल के आपने आगू मागू हो जाएला। सेहे तैर उकर याद और बगरा दरकारी बात मन समस्या मन के ढाइप के ऊपरा ऊपरी पसैर के नजर और मन में उनकर भरखर पैठ जाएला और तले उनकर मन उनके बगैर कोनो नोटिस देले टांडेवाल बटे खिंचले चल जाएला। टांडेवाल उकर गतर काया, आँख ठेहुना, कान नाक और आठों अंग कर सुंदर से सुंदर कल्पना में उ बोहाए जाएना। बोहाए जाएला उनकर मन और प्राण। ढेरे बेरा इसने टांडेवाल के लेके काही जाही बेस बेकार बात मन के सोचेक बुझेक में सिराए जाएला। तब उ लखे पारेना कि फिर ई खराब ख्याल कैसे उनकर मन में घुरे लागलक। मने मन उ खिसाए ना, कायराए ना, बगरा मुदा का करो मन से लाचार और बेबस तैर कखनो हो जाए ना। अनठेकान और बेहिसाब बेअंदाज परेशान और हलकाइन तैर उनके लग जाएला। तले सामने गिलास कर पानी के चुपचाप पिए छोड़ के दोसर कोनो उपाय नहीं रहेला। उकरे घोंट लेके कोनो तैर मन के सुसूत करे ना, थिराए ना। भीतरे है भीतरे उनके आपन ऊपरे खीसो लागेला, चिड़चिड़ाए ना। वो फौरन ई चाहत के कि उ जे टांडेवाल कर ख्याल या कि और बात कर कल्पना के एकदम नोच के एक झटका में फेंक देव, वैसने करेक नहीं पारे। बच के और का तैर ओहे बात मन के घिंदरते रहेला। बुझाएला जैसे कोनो भितमाझी एक बारगी सोइट के चिपचिपा लटक जाहे उनकर मन प्राण में। कोनो जोंक जैसे चिपकेला सहे तैर खीसे एक बारगी उनकर जीव पित पिताए जाएला और बुझाएला अगर उ ख्याल मने कोनो जीवगर चीज रहतक तो ऐस के उ खून करिए देता। उके चित पटैक के और सुपट छाती में छुरा भोंकि देतै। एतना होतै कि कखनो-कखनो टांडेवाल के लेके कतई-कतई बात मन में सोचते कतना सुंदर उनके लागेला जैसे कोनो सुंदर निर्मल धार में डोंगा ऊपरे केरेम-केरेम से ला आथे। धीरे-धीरे अब ऐसन होए जात है कि खुदी बाबू कखनो-कखनो अपन से बाचल बेरा घरी में उ मिस टांडेवाल करी सुंदर याद के ख्वाब में लंबा चौड़ा कर के देखते लग जाए ना। जदियो सेहो बेरा उनके कोनो जगन बुझाए ना कि इसन में कोनो जगन कोनो दोस उनकर से होवत है। ऐसन लागेला जैसने मीठ सरबत कर पानी एकबारगी गदला होए गेलक जेकर घोंट के अपने जाएन-सुइन के ऊ लीलत हे। कखनो जब ऊ अपन दफ्तर से घर घुरेक लागे ना से बेरा या तो घर आए के क्वाटर कर झरोखा या जंगला बाट से खेल-कूइद में लागल छउआ के देखते हों उनकर मन मिस टांडेवाल, उकर मोटाए, जानदार, लाम्बा-लाम्बा गोड़ - हाथ, उकर तनाव अउर काही-जाही हिने-हुने चक्कर मारत रहेला। ओकर बाद जब एक-एक कइर के तरिगन उगे ला अउर साँझ कर बेरा राएत होए जाएला तो अउर इंदरमुखी रंग में उनकर मन भुलाए जाएला। एहे सब में भुलाल बेचरंगा अपन जम्फर तइर ले गंजी है सेकर धोंधी से बीड़ी और सलई निकलाए के कखन नि कखन सलगाए लेवेना और हल्का-हल्का बीड़ी के पियेना। एक ठो बीड़ी में अंदाज 3-4 ठो तइर सलाई कर काटी खर्चा होए जाएला। एक हाथ हे चाहे तो अपन केस उड़ल चंदला चाँदी के खजुवाए ना चाहे तो धीरे-धीरे हाड़ निकलल छाती जेकर में सउंसे केस उजर होए जाहे सेके सहराए ना, हाथ भुलाए ना, उराए ना। ई सब बात में मिस टांडेवाल कर क्वाटर जे 2-3 क्वाटर कर बादे है काम करेला बगरा और सोचे ना उ एकले रहेला का, का करेला कइसे खाएला, कइसे सुतेला। बगरा दूर तक सोचते उनकर जीव अकबकाएला। उनके लागेला कहों बगरा सोंचल से अउरे कोनो ना होए जाए, कहीं करजा ना पनिआए जाए उनकर। उनके अउर कोनो बात नी बुझाए से नहीं उनके अपन जनाना सरमी कर याएद होए जाएला। उनके जे ओके एकला छोएड़ के परलोक गमन कइर जाहे। उकर वास्ते उनके दुखो है मुदा का करो अपन मन के बुझाए लेवेना अगर केकरो याएद आए जाए तो उनकर का बस। से दिन जब दुपहरिया बेरा ऑफिस में मिस टांडेवाल टाइप मसीन जगन से उइठ के अपन बलाउज कर भीतरे से रुमाल निकलाए के अपन चेहरा-मोहरा के हल्का-हल्का पोछलक और उनकर मने खुदी बाबू कर नइजका आए के और फाईल रइख के एक हाथे घेंचा जगन कइर जाकिट के उठाए के गरम कर चलते अपनेहों अपन गतर के फुकलक तो खुदीराम एकबारगी अकबकाए गेले और आँइख फाइर के उकर आमने-सामने देखे लागले। बुझालक ओकर गतर के उ देखिए लेले एक तरह से। उनकर मन का तइर उके एकदमे नइजका से देखेक तहे अकबकाए गेलक। थोड़ेक दिन आगे खुदीराम टांडेवाल के एक ठो किरानी छोंड़ा से। एक ठो होटल में टिफिन में ढुकेक देख रहें। कए झन से टांडेवाल के लेके काही जाही रंगदार बात मने उनके सुनाए रहें। उनकर उमरे कर दोसर बड़ा बाबू जेकर नाव श्रीवास्तव रहे कहों उनकर से कहि रहें आपन चश्मा के टेबुल में रइख के अरे भाई अब तो तोरे पारी है। अउरे नइचका घेंचा के लम्बा कइर के कनखियाए के चुटकी फोरते कहि रहे तनिसन कोसिस कर तो तोर ई उमरो में रंग होए जाही अउर हर किसिम कर कामिनी सुख मिलिए जाही हे। बोखा मुख में जेकर कइठो दाँत टुइट जाए रहे, हँइस रहे। खुदीराम जइसे बात के बुझिये कि नी बुइझ रहें तले उ तनि अंदाज कइर के टांडेवाल कर बात हेके ई अंदाज में हिहिहिही हँइस रहे। अंदाज अइसन रहे कि आएज उ बेचारा खयाल में अउरझाए रहें। सवाल रहे चाहे पिये ले टांडेवाल हियां जावब कि नी जावब। मिस टांडेवाल अजबे गतर हाथ हरकइत कइर के उनके अपन क्वार्टर में चाह पिये कर नेवता दे रहें। सेहे बेरा से उनकर हाड़-मांस में एक बरने कर सकत भाव का जइन कहा से झइर जाए रहे अउर मन अइते चंचल। ई तसफीयो जाँचेक में ढेरे बेरा जइसे बीत गेलक से तइर खुदी बाबू कर जीव में बुझालक आखिर कर जइसे कोनो चीज उनके झकझोर देलक अउर उनकर गतर कर पिंजरा के उइठ निकलेक ले लाचार कइर देलक। उ एके झटका में उइठ गेलें। भीतरे जाए के कुला-कुलाली करलें। आपन चँदला मोड़ कर हिने-हुने जे तनी-मनी केस रहें सेके चीरलें, झारलें, पाटी परलें। एक ठो अनजान आवेग में उ रहें। चटी पींध के चलिये देलें। उनके बुझात रहे जइसे हजारों आँइख उनकेहे देखत रहें। घरी-घरी हिने-हुने देखते उ मिस टांडेवाल कर क्वार्टर तक चलिये आलें। दूर-दूर में जे बिजली बाती टिमटिमात रहे मन उनके ढेरे नइचका बुझाए। माने उनके बुझाए कि उ अँधारे में रहते होले बेस। एहे सब कर माझे उ क्वार्टर कर दुरा के खटखटालें। उनकर साँस भाथी लखे चलत रहे, पसीनाओ छूटत रहे अउर का तइर टंगरी मन में कंपकपात रहे। भीतरे से आवाज आलक। कौन? मोए हेकों। ओह सॉरी घोषाल साहेब, भीतरे आओ। मिस टांडेवाल कर पीठ उघराए रहे एक बरन से अउर रहे चिकन जेके खुदी बाबू नजर गड़ाए के देखलें अउर उनके लागलक उ तनी सहराए लेलें ओके। रौरे कटिक बइठू मुई चाय ले भीतरे कहि आवत हों। अरे छोड़ू, मों कोनो पराया थोड़े हेकों। मुई तो रौरे के बुलाए रहों मुदा बिस्वास नी रहे कि रौरे आवब। ई कइसे होतक कि तोयें नेवता दे अउर हम नी आती? हँसते हे कोनो तइर खुदी बाबू कहलें। तले कुछ सोइच के मोए तो एकले आहों कहते बात के पुरालें। टांडेवाल भीतरे बटे गेलक। खुदी बाबू हिने-हुने देखेक लागलें। ई सब कर मांझे उनकर मन में और कुछ रहे और ऊ आपन में जे और कुछ रहे से बात जइसे तनी नझकाए जात तक इकरे धुन में रहें। मिस टांडेवाल घुरलक और एकदम बेझिझक बेधड़क उनकरे नइजका सोफा में बइठलक। और अब खुदी बाबू ओकर काया गतर के उकर उतार चढ़ाव के एकबारगी एकदम नइजका से देखत रहें। ओकर सांस कर धमक कर संघे उकर नक्सा रहे जे जेकर गतर कर सनमुख अंग के उठात अउर गिरात रहे। कोनो हलफा तइर समतुल अउर समधर गति से। मिस टांडेवाल तनी पसरिये के ओठंइग के पुछलक। ओ तो रौरे अकेले रहीला? आब साइत बात लकीर में आवत रहे, अइसन खुदी बाबू के बुझालक। लकीर में आवत का रहे, आये गेलक। एक ठो लम्बा साँस लेते कहलें, एहे तो दुख है। एकला-एकला निसंग जिनगी मोके लील देई। तले तोंय? मोर बात के छोएड़ मैं एकला भी आहों और एकला नखों भी। खुदी बाबू के बुझालक जइसे बात साफ रहे। बुझालक मैदान जइसे एकदम बिलकुल खाली है और ऊ कूदे पारबें, अहडंड और निर्दंद। ऊ तनी अउरे नइजका रेंग गेलें, आपन के नेह में घेरेक ले और घेराएक ले। का तोय कहत हिस? कहते टांडेवाल कर खांध पीट के सहराते एक ठो खुसामद करेक अन्दाज में तोय एखन छउबगियाँ गोएठ ना गोठियाबे कहेक पारलें। टांडेवाल अपन गतर के झटइक के धीरे से अलगे करलक तले चाह लानेक ले कहलक। तखने एक झन आलक। खुदी बाबू के जइसे साँफ फेना जोइड़ के फुफकाएर देलक, सुंधियो देलक। जे आये रहे से एक ठो बेस सुंदर, ठठियाल, ठसठसाल, भरल पुरल काया कर जब्बर जवान छोड़ा रहे। मिस टांडेवाल का जइन कखन उइठ जाए रहे और ऊ छोड़ा कर हाथ के धइर के हाँसते कहत रहे। मोय कखन से तोर असरा देखत हों और तोय हिस कि केतनो कहले कांदले गगलेहूं कहल बेरा नी आबे। एखन तोर बेरा होलक। घोसाल बाबू रौरे बइठा, चाह पी के जाब और हाँ केहो आवी तो बइठे ले कहब। खुदीराम घोसाल बइठल रहलें, भीतरे से गोठियाएक और हाँसेक सुनत रहें। उनके आब एकदमे बइठेक मन नी रहे मुदा नी चाहे के भी बइठ के रहे। एहे मांझे ऊ छोड़ा कर बोली सुनलें। ई खसवाल बूढ़ा के हेके? केओ ममा पितिया तो ना लागे? कि फिर ओहे सिरवास्तव वाला दरजा कर कोनो बड़ा बाबू हेके? ई साब बड़ा बाबू मन आपन के कम सम नी समझें। आब कोनो हालत में चाहे कोनो कीमत में ऊ ठिना बइठ रहेक खुदी बाबू ले अनसहाएक तइर रहे। का तइर चाह आलक ऊ पी गेलें कोनो गमे नी पारलें। कोनो तइर उइठ के चुप्पे मटे बाहरे आलें और चटपट मुड़ हेठे करले आपन क्वार्टर में ढुकलें। उनके फिर एक धाँव खोखी कर रेला आलक और संगे-संगे उनके बुझालक जइसे ढेर कफ खखार उनकर पेट पोटा में करजा फफसा में सगर भइर जाए हे, पसइर जाए हे, मन गतर काया सगरे। आइज कतना दिन ले उनकर पेट खाल नी पचे। उनकर बेटी सिमी कोलकाता में एकले रहेला और हुआ कर गली मन सड़क मन से गुजरते एकले कॉलेज जाएला। कोरनिस करल बादो उकर मांग लाल नी करेक पाइर है खुदी बाबू। उनके याइद होलक थोरे दिन आगे सिमी एक ठो छोड़ा संगे उनकर ठिन आय रहे। ई बात उ तब जानलय जब सिमी के कोलकाता घुरेक बेरा स्टेशन पहुँचाए गेलय। तेकर बाद तो उ आउरे उके लेके फिकिर में डुबल रहें। अंगा खोइल के उ कुर्सी में बइठ के सोचेक लागलय, गुने लागलय। एक ठो अंधियाल बरंडो में सनाय के उ थिराए रहें। ढेर राएत तक निंदाए नी पारलय। उनके बुझाए उनकर पेट एक ठो सरल मकर जाल ला तइर होए जाहे। कबिराज उनके तिरफला कर पानी बिहाने बिहान पिएक कहे रहें। उठलें खुदी बाबू और तिरफला कर बुकनी के भींजेक ले चुका कर पानी में दे देलें। तो ऐसन अब कहानी समाप्त होए गलक। तो रौरे बताऊ कि रौरे के कहानी कैसन लागलक, कैसन रौरे पसंद कर ली कि नहीं पसंद कर ली। तो रौरे कमेंट बॉक्स ई पूरा कहानी के हमिन कर खबरी चैनल में भी सुन सकाला। हमिन कर खबरी चैनल कर लिंक नीचे देवल आहे, हुआ पे क्लिक करूँ और हुआ से हमिन के खबरी चैनल पे फॉलो करूँ।